छत्तीसगढ़ी हिंदी मिक्स चलता है मेरा कि टूट गे हड्डी। तो हेलो संगवारी हो, मोर नाम है मोतीलाल जांगड़े संगवारी हो, और मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत है संगवारी हो। और आज के डेट है संगवारी हो 13 अप्रैल संगवारी हो, आज 13 अप्रैल है। और जतका भी मोर यूट्यूब में वीडियो रही, जो भी शूट करे रहेंव पहले में, हाँ, मोर गोड़ फ्रैक्चर होए के पहले, तो सब वीडियो मैं अपलोड कर दे हूँ। जतका बनी ततका ला, जतका शूट करना रहिस, और बाकी फिलहाल अभी मोर मोबाइल में और वीडियो शूट नहीं है, जतका रहिस ओतका ला अपलोड कर दे हूँ पहले के संगवारी हो। और एक वीडियो बचे संगवारी हो, तो आधा अधूरा है, मतलब बताए हूँ कि आंवला चक्का गे रहे हूँ, मोर गोड़ एक्सीडेंट हो गई, फ्रैक्चर हो गई, तो वहीं से करना आंवला चक्का के आधा शूट होए है, वहाँ के वो गाँव के आधा शूट होए, आधा अउ बचे। तो जैसे मैं ठीक हूँ संगवारी हो, तो जहूँ ओला पूरा करहूँ, तब वो वीडियो ला दूहूँ। तो अभी फिलहाल वो वीडियो तो आधा अधूरा बचे है, ओला आप मन ला नहीं दे पाऊँ। और अभी थोड़ा बहुत ठीक हो गए हूँ धीरे धीरे। ये दे फ्रैक्चर देखो, ये दे, ये दे, ये दे। हल्का फुल्का ठीक हो जात, सूजी माटी देवाए हूँ। तो मैं सोचत हूँ सरायपाली जाहूँ और एक्सरे कराहूँ, सोचत हूँ कोन जानी का है कैसे कि टूट गई हड्डी है, का है कैसे, ओला करवाना है मोला। तो कल मैं जाहूँ कहत हूँ, तो अब देखत हूँ कल परसों अब प्लानिंग करत हूँ, जाहूँ जल्दी से, ता तो ठीक होहूँ जी, और वीडियो बनाए जाहूँ, ठीक है। तो वही अभी थोड़ा डॉक्टर जो कुछ गोली माटी दे रहिस एक दो दिन पूरी, तो ओला खाए हूँ, और दर्द वर्द से सूजी देवात हूँ, हल्का फुल्का देके, जैसे धीरे धीरे ठीक होत है, और हो जाही आप मन के दुआ से, ठीक है। यही तो मोर हालत है संगवारी हो। अभी दोपहर के अभी 1 बजने वाला है संगवारी हो, और अभी नहा धो के मैं रेडी भी हो चुके हैं, देखो ये दे, और अभी वीडियो शूट करत हूँ। और बने के होत तक ले ऐसे वीडियो शूट करहूँ संगवारी हो, कुछ दिन भर वीडियो बनाए नहीं सकूँ, काबर काफी वीडियो लेते था कि नन्ना पड़थे, तो दिन भर सूते छो तो कहाँ वीडियो बनाऊँ, बस बेड में लेटे छो, लेटे छो, एक गोड़ के लगे। डॉक्टर कहे कि ज्यादा रेंगबे चलबे मत या फूल जाही अउ कहे, तो ओकर बाद ज्यादा चलत नहीं, हल्का फुल्का जब जरूरत रहथे तो चलथों, अउ वही करथों। वीडियो बना थोड़ा खड़े हो गए हूँ, ज्यादा वीडियो लंबा नहीं बनाऊँ, थोकन बनाऊँ, फिर सूतहूँ, तो आप मन ला बस अपडेट देवे वीडियो ला शूट करत हूँ। तो बस आप मन दुआ करू कि जल्दी आपका भाई बढ़िया हो जाए, अच्छा हो जाए, ठीक है। तो वीडियो बना पाऊँ जहाँ जहाँ जाकर कहीं भी, कहीं कर भी आप लोग के लिए, जहाँ जहाँ जाता हूँ, गाँव का ब्लॉगिंग करता हूँ, हर चीज़ का ब्लॉगिंग करता हूँ। और अर्जुंदा का तो पूरा मिस कर दिया मैं, और रामनवमी का भी पूरा मिस कर दिया मैं। वहाँ का भी वीडियो बनाना था मुझे, क्या करूँ, दर्शन भी हो नहीं पा रहा है जाकर उधर। इतना दिन से दरवाजा खुला नहीं था, अर्जुंदा को वीडियो बना रहा था, अब दरवाजा खुल गया श्याम बाबा का, तो मैं जा ही नहीं पा रहा हूँ, बुलावा नहीं आ रहा है ना श्याम बाबा का। तो जब तक बुलावा नहीं आएगा श्याम बाबा, तो कहाँ जा पाऊंगा। देख रहा हूँ, वहाँ भी जाऊंगा, सोचता हूँ जल्दी से ठीक होता हूँ, तो उसके बाद चलूंगा वहाँ भी। अब श्याम बाबा का आप लोग को भी प्रथम दर्शन कराऊंगा, मैं भी प्रथम दर्शन करूंगा। आप लोग को काफी लोग जाकर आ गए होंगे, वीडियो, श्याम बाबा का दर्शन कर दिए होंगे, बाकी मेरे माध्यम से आप लोग नहीं दर्शन किए हो, वीडियो के जरिए दर्शन कराता हूँ हम लोग को, हर जगह का सैर कराता हूँ। तो आप लोग थोड़ा क्या कर सकते हो, क्या ही बोले, और ज़्यादा वीडियो लंबा नहीं खींचेंगे, और छोटा सा बनाना था तो भी लंबा हो जाता है। और पैर तो काफ़ी दर्द दे रहा है दोस्तों, तो क्या ही कर सकता हूँ। और छत्तीसगढ़ी हिंदी मिक्स चलता है मेरा, कि कुछ यूनिक करना चाहता हूँ, इसलिए मैं दोनों मिक्स करके आगे चलता हूँ मेरे वीडियो को, कोई कुछ भी बोले। और क्या ही बोले, पैर तो इस हालत में है, आपको तो अपडेट देना ही जरूरी है, चाहे कुछ भी हो जाए। अभी तो हाथ मेरा सही सलामत है एडिटिंग करने के लिए, थोड़ा बहुत पैर मोच आया है, अगर हाथ कुछ हो जाता है तो वीडियो ही नहीं बना पाऊँ। ये तो मेन है हाथ एडिटिंग करने के लिए। तो यही भगवान भी सही सलामत रखा है तो आप लोग को वीडियो दे पा रहा हूँ, या कहाँ से दे पाता हूँ, ठीक है। तो चलिए मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग को नेक्स्ट, तब तक के लिए भाई को दीजिए इजाजत।